सुणै सै के? हाँ, बोलो। थोड़ा पाणी ल्या तू। ल्याऊँ। लेट कर दिया आज तो आपने बहुत ज्यादा। लेट के, खेत में चला गया था। हाँ, नौरते शुरू हो गए, माता का सामान ल्याणा है। के ल्याणा है, बता दिए। नारियल ल्याणा है, चुंदड़ी ल्याणी है और मुकेश तै बूझ लियो, वो दे देगा अपणा आप ए माता का सारा सामान। चल, ल्या दें। ठीक है, ठीक। चल। बैठे क्यां तै, सामान ल्या माता का। तो ल्याऊंगा, पीसे तो ल्याके दे। पीसे तेरे पे कोन्या? मेरे पे कड़े, तो खेत में गया हूँ। ठीक है, पीसे तो मैं ल्याऊँ हूँ। ले ले। ले पीसे। ले। हाँ, किमे खाण का सामान ले आइए मेरे खातर। खाणा, तू बरती सै छठी। अरे यो तो नाज तै महंगा पड़ेगा बरत। ले आऊँ हूँ। नवरात्रा का सामान दे दो भाई। एक के सामान दो भाई? जो हो सारा दे दो। एक दर्जन एक केले भी दे दियो। दे हूँ भाई। ले। लिया है? हाँ। ठीक। अनु, रोटी बना दिए बे। कचरा पर कचरा, भूखा मर दे। बैठ जाओ, 10 एक मिनट लागेंगे बाद में। हाँ, बैठ तो जा रहा हूँ, कोई बात नहीं। चढ़वा देना ऊपर इसमें। चल ठीक, कोई दिक्कत नहीं, सही। चलो मंदिर में चालांगे, धोक मार के आवांगे माता की। मैं क्या करूँगा? चल ना, दोनों मार आवांगे धोक, घर ने के करेगा? आजा। मेरा तो के काम है मंदिर में? ना चालांगे, आजा, तू मान्या कर। चल भाई। हाथ तो धो ले, न्यू ए चालेगा के मंदिर में? हाथां के लग रहा है? धो ले, माता के मंदिर में जाणा है ना, धोक मारणी है। हाथां का पता के लग रहा है। वहाँ भी धो लूँ के? धो ले, धो ले, पायां ने भी धो ले, आधे काम ना करया कर। चल। ले, इसका ताला लग रहा है। ताला लग रहा है तो खुलवा ले। खुलवा ले के? ताला थोड़ी लाग्या करे। अरे वो चाची बैठी है ना, खुआ दे ना। अपना भोग लग गया। रोज का काम सै, माता का भोग लगाऊंगी मैं तो, ताला खुलवा दे। अरे अपना भोग लग गया, न्यू सोच ले, आप घर तो चल ना, मैं माता का लगाऊंगी। तू मानै कोनी? ना, मैं ना मानूं। तो ठीक सै, मैं चाबी ले आऊं। हाँ, लिया चाबी। ठीक सै। हाँ बुढ़िया, ये पुजारी क्यूँ ऐसी गया था? थोड़ी ए बार हुई सै भाई। थोड़ी सी बार हुई? हाँ। आड़ै के करया करे तू बैठी बैठी? बैठी म्हैस चराऊं हूँ बेबे। म्हैस चराओ? हाँ। तेरे छोरे के करे हैं? मेरा छोरा एक दूध का काम करे, एक बाबा बन रहा है। अच्छा। हाँ। ले, चाबी लिया। लिया आया के चाबी? हाँ। हाँ भाई। आजा, पीछे की करे है? आजा, आगै नै धोक मार माता की। मैं क्या करूँ, तू मार ले। आजा, आजा, आगै नै। बैठूं? बैठ जा नीचे, और बैठ के धोक मारनी होगी। पलाथी पलाथी मार ले, ढंग तै बैठ जा, नू के बैठा है। हाथ भी जोड़ा कर, हाथ जोड़ ले। अरे ले। धोक मार ले। जय माता दी, जय माता दी। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। चल, चला। चल। चाची। हाँ। लो, खा ले। अरे, तेरी बहू तो खोटी है भाई, रोटी ये कोनी देती। कोई ना, ये भी ले ले। रोटी तू लेके आ गया तो बहन जी लेनी पड़ेगी। ना, ना, खाओ, खाओ। नहीं, बहू की तो कोनी हो रही। कोई ना, खा लो, खा लो। हाँ। अरे, कड़े गई? बरती तू सै अक मैं? किमी चाह पाणी, किमी, किमी नहीं। बिना ए कही ल्याई, ले चाह पी ले। ला, चाह तो प्या दे। सारी हाण बड़ बड़ करया करे। बड़ बड़ के करेगा इसमें? और बड़ बड़ लाग रहा सारी हम चाह तो भी गई के? पी ले तो बना ले। तू तो अपना माल खाई जा है। के माल खाऊं सूं, सारा दिन भूखी रहूं सूं, सर में दर्द न्यारा हो गया मेरे तो। हो गया तेरे सर में दर्द? घणा खर्चा बिठा दिया तने मेरे। क्यां का बिठा दिया? के ला के देवा, मन्ने कुछ भी ना ला के दिंदा। एक बात कहनी थी आप तै। आपां भी सुवामणी लगा ल्यां के? सुवामणी? हाँ। सुवामणी के खातर है? लोग प्रसाद लेवेंगे, अपने धर्म होगा। अच्छा। हाँ। मतलब तू धर्म खातर सुवामणी लाओगी? उस दिन के था? किस दिन? वा बूढ़ी लुगाई बैठी थी। हैं? भूखी थी। जब उसने तू किमी ले रही थी, वो उसने दे देंदी, उसकी भूख मिट जांदी। और माता सीधा भोग लागे था। इसते बड़ा धर्म था? तू तो नुई बड़ बड़ करी जा सारी हाण। राकेश, अरे क्या रोला कर रखा है? अरे के रोला कर रखा नादान भाई? क्या बात होगी? यार तेरली भाभी है ना, सवेरा डंडा दे रही है सुवामणी का। और उनको दरवाजे भिखारी आ जाए ना, उसका हाथ में टूक भी कोन धरे। एक तू ही समझा यार, मान जा तेरी। देख नू भाभी, हम तने नू तो कहंदे कोनी भाई सुवामणी ला ना ला, अपना फर्ज पहला के बने है, अपने दरवाजे पर कोई भूखा आदमी आ गया, आपां उसने खाना खुआ दिया, हाँ, जिसी अपनी श्रद्धा है, बिल्कुल। भगवान उसमें भी राजी है, वो भी धर्म में है। हम नू कोन कहंदे के धर्म कर्म ना करो, भगवान ने मानो ना मानो, भाई सारे काम करो, लेकिन अपना भोग उस टाइम लाग जे है जिस टाइम अपने दरवाजे पर कोई मांगण आ गया, बिल्कुल। आस लेके जो आया है, सही। आपां उसने रोटी खुआ देंगे, मालिक राजी हो गया उसमें। बिल्कुल। हो गया। थमने भी एक बात खास कहूँ, हाँ, हम नू तो कहंदे कोनी के भंडारे ना करो, धर्म ना करो, के सवामणी ना लाओ, सारा काम करो, लेकिन जो दरवाजे पर भूखा आदमी आ गया एक रोटी की आस लेके ने, उसते ही खाना खुआ दिया ने, भगवान राजी, वो भी धर्म है। जय हरियाणा, जय हरियाणवी, भारत माता की जय। जय।